छचन ते लुटल सुबह जा उदास पाछा गुलन जी मौसम कलियूं न आंदियूं बहार आंदा फुटन जलाशा जॾहिं बेरंगत चढ़ी गुलन ते भुली थधेरी हवा ॾखण जी बचन जा सुॾका उथिया मंडल मां मिली बशारत घरनि जलण जी उॾाए धूपा वयूं के आंधियूं तनी जो कख बि मिलियो न कख सां पिचन सवारियूं पला दवारियूं मलीन चेहरा घरनि जे रख सां उन्हनि जे लुड़कनि संदो को थोरो ध्यान वाली जनाब थींदो शहीद जो रत चवे तो कातिल फुड़े फुड़े जो हिसाब थींदो सचन जी सरकश अडोल छाती झुकी न सघंदी झुरी सघे थी सदाकतनि जे सिजन जे टांडे अवां जी अखि बि उरी सघे थी चिबन जे मुंह में थधी चंडोकी भरे थी मिर्चूं भली त भरजनि अवां बि पंहिंजूं टलूं विढ़ायो ॾिसूं अवां जा हवेलियूं थाणा अवां जा फटका अवां जा पतरा ॿिया के आणा ॿिया के माणा असांजी मोकल त करियो सुभाणे जेकी अवां काथजे ईअं न थिए जो सुभाणे तुंहिंजो उघाड़ो लाशो गलिन में रहिजे कुतनि जे अॻियां गिठनि जे अॻियां ॿार ॾाढो ख़राब थींदो इहो त थोरो वीचार ज़ालिम कॾहिं कलीअ मां गुलाब थींदो शहीद जो रत चवे तो कातिल फुड़े फुड़े जो हिसाब थींदो हो गुज़र थे थो पंहिंजो हूंदे बि ख़ैर लपते हो चऊं था सच तां रखियो वञे थो कप चप ते मगर न बंदिशूं पवन थियूं बाज़ जे त झप ते हो उथो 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 हो उथो उथो ज़ुल्म जे ख़िलाफ़ हाणे अलम खोड़जे अचो नओं जहान को नओं समाज जोड़जे हो मूंखे पाई अचारी दे मां तोखां मूर न मरणो आहे गुंजार कंदी जा मूं खां पोइ तंहिं जिंदड़ीअ जो मां झरणो आहे